जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। संगवारी हो, देखो बिहना के बेरा हो गए हे, बिहना नहीं, मतलब 10:30 होवत हे, है ना। और मैं अभी करत हूँ ब्लॉग के शुरुआत, और मैं बैठे हूँ चूल्हा जगह। ये देखो, अभी जलात हूँ और सब्जी भी मैं बनात हूँ, आलू गोभी। तो संगवारी, हमन यहाँ ना कल के गैस खतम हो गए हे, कल के टाइम के, कल गैस गाड़ी ना एती रहिस हवय, पर काय ना हमन गैस, मतलब एती नहीं आ रहिस हे, दूसरा गली में आ रहिस हे, एती आही करके बोलेन, पर एती आइस नहीं। तो पतिदेव चल दे हे ड्यूटी, तो आही वो तो फिर शाम के डलाही गैस। तो अभी हमन चूल्हा में बनात हन खाना सब्जी, सुबह के भी नाश्ता हो गया है हमन के। तो ये देखो, ये मैं गोभी ला करत हूँ फ्राई, ये दे कम आँच में। ये ना बहुत ज़्यादा जलत हे संगवारी हो, तो एला मैं खींच दे रहे आगी ला। तो आलू काटे हैं ये दे। और देखो आज के मौसम, देखो कैसे हे दे मौसम, एकदम धुंधला धुंधला टाइप के हवय, बदली बदली, ठंडा भी लगत हे, नहीं भी लगत हे, पता नहीं का लगत हे, समझ नहीं आते। और संगवारी हो, मौसम है ना ऐसने है कि का बताओ, मतलब पूरा फसल ला बर्बाद करे वाला। हमन के यहाँ भी ना एक ठो खेत के धान ह लुआ गे हवय और ओला मतलब गांजे हवय खेत में, का बोलथे, थ्रेसर बोलथे ना, थ्रेसर के का बोलथे, ओमा मिसवाबो ऐसा करके। तो मिसवाबो बोलत रहिसे, वही दिन ना देखो मौसम खराब हो के एकदम पानी वानी तो तोप ताप के आए हवय और कतना झन के तो फसल बहुत बर्बाद हो गई संगवारी हो, जेमन लुवाए सुवाए नहीं हे तेमन के ह। बोलथे ना कि धान सो जथे, सूख जथे तो फिर दिक्कत होथे, ऐसा करके। तो ये मौसम ऐसे नहीं होना जैसे होए बर तो है ना, पूरा मौसम खराब मतलब। और देखो अब हमन यहाँ भी जब में थोड़ा बदली आए होही ना, तो मिसवाबो ऐसे करके बोलत हवय धान ला। बाकी के खेत में तो मिसा गे हवय, है ना, आप मन ला पता ही हवय। एक ठो खेत ना थोड़ा अंदर साइड में है ना वो खेत है, तो वो नाम से ओती मतलब का बोलथे, का कहिथे, हाँ, हार्वेस्टर मशीन नहीं गिस, तो ओती हाथ में लुवाइस हे दीदी हा बनिहार लेके। तो अभी वही वाला खेत मिसाए नहीं है, और तोपे है, पता नहीं अब कैसे हवय, का है, तो जाथे रोज देखे कैसे का है तेला। एती मोर सब्जी बनत हे। मैं हाँ, तुम्हारा कितना टाइम के आही? 12 बजे आही, 11 बजे आही कहा तो। चलो घूमी आओ, कैसे लेट में आए है बता तो। तो संगवारी हो, संझा के बेरा हो गए हवय, अभी 5 बजत हे। और देखो साल लग गए हवय, नहाए के बाद साल लग गए संगवारी हो। काशिक में बहुत ठंडी लगत हवय। भूमि का पकड़े हस? कोई जवाब नहीं, बाजा पा गए तो बस। देखो संगवारी हो, चलो मिला। तो संगवारी हो, देखो ये मेरी बहनी आई है, मेरी बहनी, मोर बहनी आए संगवारी हो। देखो तो एमन घूमे आए हे भैया भाभी भूमि और दीप्ति। आ ना दीप्ति आ, चलो। ये देखो, अच्छा। संगवारी देखो, भैया भाभी मन आए हे घूमे, ये दे। आदित्य मोबाइल में लगे हे, का दिक्कत हे दीप्ति? जी पता नहीं, आगे भागत नहीं। का चीज हे? दे, दे, दे। दीप्ति देखा कैसे भागत हे। तो एमन ए जगह बैठे हे, गोठ बात चलत हे, चिट चाटे मन के संगवारी हो। देखो एमन ना दोपहर के ऐसे 12 बजे आज। और देखो मौसम कैसे हे ये दे। वो दिखा लग गई जी, वो चना कैसे रहा? रुक बेटा, रुक दे। दो। का खाए? सब्जी तो दिखा कम कर रहा। हाँ। संगवारी हो देखो, आज हमन बनाए हन पूड़ी चना, पहुना मन के नेवता भक्ता करे बर। देखो, एमन भी खात हे। एमन खाए के बाद ना बुआ यहाँ जाबो बोलत हे। दी बनाए संगवारी हो आलू चना सुबह उठ के, और फिर पूड़ी बनाए हन हमन। तो अभी एमन के नाश्ता चलत हे। हाँ तो दीप्ति, अब बता कैसे लागत हे पूड़ी चना, फीडबैक दे। मस्त। हाँ, भाभी खात हो। मस्त। एकदम। ओ दे कंघी हो, ओ दे कतना कन कंघी हे। तो संगवारी हो, देखो अभी मन बिही खात हे, बिही खा के जाबो कहत हे। तो भाभी ला भी देन एक ठो बिही, दीप्ति भी एक ठो बिही रखे, घर घर अपन अपन घर ले लेके जाही, घर में खाबो बोलत हे। और एदे एक ठो काटे रहे, ओला एमन खात हे। रहे रे भूमि हमर घर आई नहीं रहस, काद नहीं रहस। न, फूफा हे केक काटिया कहत रहता है तो। हाँ। तो मन जाबो कहत हे। बाय बाय कहत हे, जात हन कहत हे। मोजा तो लाए हे का तुन, मोजा पहिन ला ना, ठंडा लगा सके के। हाँ। बढ़िया रहिबे। हाँ, जल्दी आबे। ए, सरसीवा मा भैया। ला, बढ़िया रहिहा, अउ आहा भाई। आज तो छट्ठी, अगले महीना साबित करिहा। अब भूमि कहाँ है? चलो, चलो। बनही बैठत। टाटा।